उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। उपराष्ट्रपति ह राज्योत्सव के समापन समारोह म होइन शामिल। अलग-अलग क्षेत्र के विशेष व्यक्ति मन ला राज्य अलंकरण से करिन सम्मानित। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह राज्योत्सव में मुख्य अतिथि के रूप में शामिल होए बर कल रायपुर पहुंचिन। नवा रायपुर में आयोजित राज्योत्सव में ओह राज्य अलंकरण समारोह म यहाँ के अलग-अलग क्षेत्र के करीबन 36 विशिष्ट व्यक्ति मन ला सम्मानित करिन। ए मौका में राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह विमानतल में उनकर स्वागत करिन। एयरपोर्ट में राज्य सरकार के मंत्री मन भी मौजूद रहिन हे। राज्य अलंकरण समारोह में उपराष्ट्रपति के हाथों सम्मानित व्यक्ति मन ला निश्चित रूप से पुरस्कार देकर के उपराष्ट्रपति ह किहिन कि छत्तीसगढ़ में अतेक विशिष्ट व्यक्ति मन के सम्मान करके उनला खुद ला गौरव के अनुभव होवत हे। उनकर कहना रहिस हे कि राज्य में नक्सली समस्या अपन अंतिम सांस गिनत हे अउ यहाँ विकास की योजना तेज रफ्तार से लागू होवत हे। एखर बर डबल इंजन के सरकार विशेष रूप से निर्णायक हे। उहें, कार्यक्रम ला राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो संबोधित करत राज्य सरकार की उपलब्धि अउ प्रदेश के जनता के आकांक्षा अउ विकास के सपना के बारे में अपन विचार व्यक्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्यसभा के पूर्व सांसद श्री गोपाल व्यास के निधन के मौका म मुख्यमंत्री ह उनला दिन श्रद्धांजलि। किहिन कि श्री गोपाल व्यास जी के जीवन सादगी के मिसाल रिहिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज पूर्व राज्यसभा सदस्य श्री गोपाल व्यास के निधन के बाद पुरैना स्थित उनकर निवास में पहुंच के उनकर दर्शन करिन अउ उनला श्रद्धांजलि अर्पित करिन। ये मौके में मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय ह किहिन कि गोपाल व्यास ह हमेशा सादगी से जीवन जिए के पक्ष में रहिन अउ कभी भी सार्वजनिक जीवन में कोई भी प्रकार के विवाद से उनकर नाता नहीं रहिस हे। ये मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि श्री व्यास छत्तीसगढ़ के राजनीति के पुरोधा मन में से एक रहिन हे। वो ह 2006 से 2012 तक छत्तीसगढ़ से राज्यसभा के सांसद रहते हुए प्रदेश के विकास पर लगातार काम करत रहिन हे। मुख्यमंत्री ह किहिन कि उनकर खुद के भी श्री गोपाल व्यास से एक आत्मीय मुलाकात अउ संबंध जीवन भर बने रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कांग्रेस के प्रदेश प्रभारी सचिन पायलट ह रायपुर म विधानसभा उपचुनाव के सेती पार्टी प्रत्याशी के करिन प्रचार। किहिन कि युवा कांग्रेस के प्रत्याशी के जीत के हवय संभावना। कांग्रेस के प्रदेश प्रभारी अउ वरिष्ठ नेता सचिन पायलट ह आज रायपुर में कांग्रेस प्रत्याशी के पक्ष में महिला स्वराज अभियान के शुभारंभ करिन। ये मौका में किहिन कि भाजपा के चुनाव प्रचार में काफी बौखलाहट अउ आक्रोश देखे बर मिलत हे। एखर सेती पार्टी के हार निश्चित दिखाई देवत हे। कांग्रेस भवन में पत्रकार मन से चर्चा करत सचिन पायलट ह किहिन कि कांग्रेस ह एक युवा प्रत्याशी ला टिकट देकर के काफी बड़े दांव चले हे। एखर जरिए युवा नेतृत्व ला उभारे के भी जउन राहुल गांधी के योजना हे, ओला बढ़ाए में निश्चित रूप से मदद मिलही। उनकर कहना रहिस हे कि लोकसभा चुनाव में जउन पार्टी ला हार के सामना करना पड़े रहिस हे, अभी परिस्थिति ओखर से काफी अलग हे। अउ अब चूंकि भाजपा के प्रत्याशी के बारे में भी लोगन मन के विचार काफी स्पष्ट हे, एखर सेती कांग्रेस प्रत्याशी की जीत के संभावना काफी बाढ़ गे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलौदाबाजार के राज्योत्सव म जनसंपर्क विभाग के स्टॉल म राज्य के योजना ऊपर लगाए गिस फोटो प्रदर्शनी। लोगन मन ला दे गिस मुफ्त म योजना ऊपर आधारित किताब। बलौदाबाजार में एक दिवसीय राज्य स्थापना दिवस के 24वां वर्षगांठ में आयोजित जिला स्तरीय राज्योत्सव कार्यक्रम में पंडित चक्रपाणि शुक्ल स्कूल परिसर में विकास प्रदर्शनी के भी आयोजन करे गे हे। एमा जनसंपर्क विभाग डहार ले छत्तीसगढ़ शासन के महत्वाकांक्षी योजना ऊपर आधारित एक फोटो प्रदर्शनी भी लगाए गे हे। फोटो प्रदर्शनी में लोगन मन के आकर्षण के केंद्र राज्योत्सव में पहुंचे लोगन मन के छत्तीसगढ़ सरकार के जनसंपर्क विभाग डहार ले आयोजित नवीन आयाम, मासिक पत्रिका जनमन, रोजगार नियोजन सहित दूसर पत्रिका मन के निःशुल्क वितरण ला खास तौर से पसंद करे जात हे। युवा मन प्रतियोगी परीक्षा के सामग्री ला पाकर के खास तौर से मन खुशी जताइन अउ किहिन कि एमे राज्य सरकार के जरूरी आंकड़ा अउ महत्वपूर्ण जानकारी ला संग्रहित करके प्रतियोगी परीक्षा के अभ्यर्थी मन के तरह से मदद करे के प्रयास करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बिलासपुर रेलवे स्टेशन म उद्योग मंत्री लखन लाल देवांगन ह सरकार के श्री रामलला दर्शन योजना के तहत छत्तीसगढ़ से अयोध्या जाने वाला तीर्थयात्री मन के ट्रेन ला झंडी दिखा के करिन रवाना। छत्तीसगढ़ सरकार के महत्वाकांक्षी योजना श्री रामलला दर्शन तीर्थ यात्रा योजना ल लेकर के श्रद्धालु मन में काफी उत्साह के माहौल हे। बिलासपुर संभाग से करीबन 850 श्रद्धालु मन के एक विशेष जत्था काली अयोध्या बर रवाना करे गिस। ए मौका में विशेष ट्रेन ला श्रम और उद्योग मंत्री लखन लाल देवांगन, बेलतरा के विधायक सुशांत शुक्ला अउ जिला पंचायत अध्यक्ष अरुण सिंह चौहान ह हरी झंडी दिखा दिखा करके रवाना करिन। अयोध्या धाम यात्रा बर जाने वाला श्रद्धालु मन के स्टेशन में भव्य स्वागत घलो करे गिस। गाजा बाजा अउ पारंपरिक लोक नृत्य के साथ में जम्मो तीर्थयात्री मन के अभिनंदन करे गिस। ये श्रद्धालु मन काशी विश्वनाथ के घलो दर्शन करही। उहें बिलासपुर रेलवे स्टेशन म भजन गात विशेष ट्रेन में सवार होकर के जाने वाला तीर्थयात्री मन काफी उत्साह में नजर आइन, काबर कि ओमन के बरसों के मनोकामना पूरा होत रहिस हे, जेमा ओमन मन श्री रामलला के दर्शन करे बर अयोध्या जाए के इच्छा प्रकट करे रहिन हे। ये श्रद्धालु मन मुख्यमंत्री विष्णुदेव साय के प्रति विशेष आभार जताइन। ओमन के कहना रहिस हे कि मुख्यमंत्री हा अइसन योजना ला शुरू करके राज्य सरकार के श्रद्धालु मन के भावना के निश्चित रूप से ख्याल रखे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा म पिकअप गाड़ी पलटे से ओमा सवार 25 मजदूर मन होइन घायल। जम्मो मजदूर मन ल सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गिस। पांच झन के हालत गंभीर बताए गे हवय। बेमेतरा में मजदूर से भरे पिकअप वाहन के पलटे से ओमे सवार 25 मजदूर मन घायल हो गिन। एमा पांच झन मजदूर मन के हालत काफी गंभीर बताए गे हे। बाकी झन ला स्थानीय सामुदायिक स्वास्थ्य केंद्र नवागढ़ में लाके भर्ती कराए गे रहिस हे, जहां ओमन के इलाज चलत हे। अस्पताल में बिस्तर के संख्या कम होए के सेती कुछ घायल मजदूर मन ला दूसर अस्पताल में भी भेजे के व्यवस्था करे गिस। ये मौका में घटना के सूचना मिलते ही बेमेतरा के एसडीएम अउ तहसीलदार तत्काल सामुदायिक स्वास्थ्य केंद्र पहुंच करके मरीज मन के इलाज बर डॉक्टर मन ला निर्देश जारी करिन। बताया गया है कि मजदूरी करे बर आवत ये जउन मनखे मन रहिन हे, एमन मन ला जब कोई और साधन नहीं मिलिस, तो ओमन मन पिकअप में सवार होकर के नवागढ़ के क्षेत्र में आवत रहिन हे, तब ओमन के वाहन पलटे से ये घटना होइस हे। फिलहाल पुलिस ह घटना के कारण के जांच करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर म 9 नवंबर के पुरुष स्त्री भेद सहित अइसने विषय ऊपर होही जागरूकता कार्यशाला। आयोजक संस्था के कार्यकारी निदेशक ह दीन जानकारी। जेंडर आधारित हिंसा एक पूरा दुनिया के समस्या हे, जेखर ऊपर विचार करे के जरूरत हे। ये समस्या ह उम्र, नस्ल अउ सामाजिक स्थिति से परे हर महिला ला प्रभावित करत हे। ऐसे ही विषय ला लेकर के आगामी 9 नवंबर के रायपुर में एक कार्यशाला के आयोजन होना हे। इस संबंध में यौन अपराध से संरक्षण अधिनियम के संदर्भ में पुरुष और स्त्री के भागीदारी के बारे में चर्चा करे जाही। इस संबंध में आज एक प्रेस कॉन्फ्रेंस में जानकारी दे गिस। जानकारी के विषय में प्रेस कॉन्फ्रेंस ला संबोधित करत कार्यकारी निदेशक कल्पना पंत ह बताइन कि पूरा दुनिया में चाहे कितना भी तरक्की हो जाए, अभी भी लिंग आधारित भेदभाव और अपराध के घटना में कोई भी तरह से कमी नहीं आए हे। दुर्व्यवहार या बलात्कार या अनाचार की घटना के लगातार संख्या बढ़त जात हे। यही बात ला देख करके स्त्री पुरुष के बीच में एक सार्थक संवाद हो सके, ऐसे संभावना ला ध्यान में रख के ये कार्यशाला के आयोजन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस आज के समाचार। काली फेर आप मन से मुलाकात होही, तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।